के हराम खाराइनि था पिया। इहो कंहिंजो बि कारोबारी कोई बि हज़रात हुजे, चाहे नंढो कारोबार हुजे या वॾो कारोबार हुजे, उन में कंहिं बि सूरत में कोई बि न चाहींदो कि मुंहिंजो कारोबार कंहिं बि सूरत डिस्टर्ब थिए या मुंहिंजो कारोबार कंहिं बि सूरत में हराम जी तरफ़ वञे। ही सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे कुझु माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके व्यूज़ जे लाइ जेको आहे त इहो कमु कंदा आहिनि। छो त हिकु असां वॾो अरसो कमु मूं दुकाननि ते कयो आहे त मालिक जी एतिरी जेका हूंदी आहे न, त मालिक चवंदो आहे जेको बि थी सघे सफ़ाई ॾे ध्यानु रखो। मुलाज़िमनि खे इहो चवंदो आहे। कहिड़ो बि कारोबारी मालिक हुजे उन जी सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पहिरीं तवजा जेका हूंदी आहे सफ़ाई जे लाइ हूंदी आहे। ऐं हिन खे जेको चयो वञे थो पियो त कूओ, हाणे सम्झ में अचे थी हिकिड़ो केक पियो आहे ट्रे ते, जेको जंहिंखे चई सघूं था पिया त उघाड़ो, ठीकु आहे, हेठियों ट्रे पतरी लॻियल आहे, मथियों केक पियो आहे। हाणे उन ते कूओ बीही रहंदो ऐं सेलमैन खणे थो पियो, उहो कूओ वेठो आहे थियो। सम्झ में अचे थी कुझु ज़हन थोरो तव्हांजो सिंधवासियो थोरो हिन ते तवजा ॾियो। कंहिंजे बि रिज़्क़ हिलाल खे अहिड़ी रीति हराम न कयो। हुननि जी जेका त सालनि जी महिनत हूंदी आहे, सालनि जा जेके पंहिंजा कोई पंहिंजा घर खपाए कारोबार में ईंदो आहे, कोई पंहिंजो ज़मीन खपाए करे कारोबार जी तरफ़ ईंदो आहे, ना कि शॉर्टकट में न ईंदो आहे। कारोबारी हज़रात जेके हूंदा आहिनि वॾी इन ते तवजा ॾींदा आहिनि। त तव्हां बसि खणी करे जेका त वीडियो उछलियो था पिया, साईं ईअं हूंदो आहे, ईअं हूंदो आहे, न आहे हूंदो ईअं कंहिं बि सूरत न हूंदो आहे। हिन मूंखे यकीन नथो अचे, मां तस्लीम नथो करे सघां। कूओ हाणे तव्हांखे सम्झ में अचे थी, अगरि घर कंहिंजे में हुजे, अगरि कोई ॾिसी वठे, औरत हुजे या मर्द हुजे, कूओ उते उन जाइ ते बीही रहंदो ऐं वेही रहंदो। हाणे केक जे मथां कूओ वेठो आहे थियो, उहो वरी हिले बि नथो ऐं जेको आहे त भॼे बि नथो, ऐं उनखे सेलमैन खणी करे पैक बि करे ॾिनो आहे, कूओ वेठो आहे थियो। उहो घर बि खणी विया, वरी मोटाया आहिनि, कूओ वेठो आहे थियो। सम्झ में अचे थी पई ॻाल्हि खे? सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे न, इहा ज़ाती जेका हूंदी आहे दुश्मनी हूंदी आहे जेका कंहिं कस्टमर जी, जेको आहे त उहो उन दुकानदार हज़रात मां कढण जे लाइ जेको आहे त उनखे टारगेट कयो वेंदो आहे। हे मूंखे कंहिं बि सूरत जेका इहा मूंखे यकीन नथो अचे। छो त हक़ ऐं सच माण्हू चवे ऐं हक़ ऐं सच ॾेखारे। हक़ सच जी ॻाल्हि इहा ई आहे त ही मूंखे फेक लॻे थो पियो ऐं ड्रामो लॻे थो पियो, कारोबारी दुश्मनी लॻे थी पई। त हुनखे नीचो ॾेखारण जे लाइ जीअं हिन जो कारोबार तबाह थिए। कारोबार जी जेका हूंदो आहे रिज़्क़ हिलाल, उहो अलाह जे तरफ़ां लिखियलु जेको हूंदो आहे उहो कारोबारी हज़रात खे मिलंदो आहे। हीउ सॼो ड्रामो आहे। मूंखे मुंहिंजी कोई बि ज़ाती कंहिंसां बि दुश्मनी या दोस्ती न आहे। हे कराची बेकरी सां कोई मुंहिंजा तालुकात न आहिनि, ना ई के मुंहिंजे हुन कस्टमर सां दुश्मनी आहे, पर मूंखे ही ड्रामो लॻे थो पियो।